तरी पण इथले इथली डिस्पॅरिटी अशी ना म्हणतात दिसणार अशी मला. विक्टरी मार्जिन 1005 to 1994. द ओनली टाइम द सुनामी हिट वॉज इन 2012. करेक्ट. ओके. अँड आय डोंट थिंक देर इज दॅट काइंड ऑफ सिच्युएशन राईट नाऊ वेर इट इज गोइंग टू वेर इट हॅज हिट टुडे. यू नो, सो लाइक आय सेड, इट्स कम्फर्टेबल, बट इट वॉज 6,000 वोट्स. 6,000 परसेंटेज. If the voting percentage is somewhere between 66 to 67, yeah, and if BJP claiming that ki they have got all their voters out, in that scenario, they have got all their voters out. Don't you think this figure can be achievable for them? I don't think such a large, such a huge figure. Okay. Yeah, well, I think things have definitely become a lot more exciting with both these. Now, it is clear that there is some discrepancy between the opinion of the journalist and the opinion on the field. Exit poll. Yeah. Yeah, so there are two reasons. One could be that maybe the people who you're saying are openly declaring who they voted for fear or whatever, they might be saying BJP, but the reality is closer to 1500. They have pressed a different button. Possibly, yes. Okay, they are coming out and saying that it is BJP, but they have pressed a different button. Possibly. Because if you're taking them on a camera, then there is no, this is not on camera, okay, this is completely off camera. Never, not a single voter has been taken on camera. But you are saying that even while speaking to a third person, they are out of fear or maybe other factors, they are saying it is BJP, but they might not have voted for BJP. Yeah, that possibility is there. Very well, तुमको दिसता आतून भीतर एक silent undercurrent असा. Yeah, आणि मग तो पहिलीच्यान दिसता, कारण निवडणुकीची घोषणा झाली, उमेदवाराची घोषणा झाली, ते उपरांत जे आम्ही किती लागच्यान पळयला, ऐकला, रिएक्शना पळयल्या, ते जर पळले जाल्यार पर्रीकरांची निवडणूक आणि ही निवडणूक हातून खूप फरक असा. आम्ही फक्त कशा विचार करता की पार्टी ती मग बीजेपी किंवा काँग्रेस आणि त्याप्रमाणे आम्ही हे करता की ग्रांटेड धरता की ते लोक त्याच पद्धतीनं वोटिंग करतले असे खूपदा जायना. ते जर झाले जाल्यार परत दिल्लीत असे रिझल्ट येऊचे नाही, तसे रिझल्ट नसता, कळलं नाही. ते दिसा बीजेपीच्या लोकांनी नेटान सांगला असताना की आम्हीच म्हणून, किंवा काँग्रेसच्या लोकांनी सांगला असताना की आम्हीच म्हणून, पण सिच्युएशन वेगळे आशिले, कळ्ळें न्ही. पणजीत ह्या वेळार म्हाका डेफिनेटली दिसता की रिझल्ट, हांव अशें म्हणना की अमको हरतलो अमको जिखतलो, पण ह्या वेळार रिझल्ट शॉकिंग थोडेशे आसतले, म्हणजे अरे इतल्याचेरच रे, किंवा अरे अशें जालें. सो देयर विल बी अ स्ट्रॉंग मेसेज सेंट म्हणटा तुम्ही. हय, अशें म्हाका दिसता, कारण एकूण जर पळयले जायत न्ही, जे सायलंट जे अंडरकरंट्स किंवा सायलंट जे हे आसा लोकांचे, तातूंत म्हाका अशें दिसना की कोण येतलो आनी सरळ दोळे धापतलो आनी तो मत मारतलो अमक्या पर्टिक्युलर हाका, अशें जावचें ना. दुसरी एक आनी एक गजाल आसा ह्या वेळार तुमच्या लक्षांत येतले, हो जो नोटा आसा ताचो वापर ह्या इलेक्शनांत तुका मोठ्या प्रमाणांत जाल्लो, काही म्हणजे जो आतां पर्यंत जावना असो जाल्लो तुमकां ह्या निवडणुकेक दिसतलो असो म्हजो अंदाज आसा, कळ्ळें न्ही. सो निवडणुका उपरांत ते कळटले आमच्या लक्षांत येतले, तो जर जालो जायत न्ही जर ताचोय हे आसतलो. बाकीचे दोन कॅन्डिडेट आसा तांकांय आम्ही तांचोय थोडो विचार करपाक जाय, आम्ही सामकेच तांकां निग्लेक्ट ह्या स्टेजीचेर करपाक. यू आर सेइंग दॅट हांगा 3% दाखयता, दे विल बी मोर दॅन 3%. म्हाका दिसता, म्हणजे कदाचित तितले सो जर काढले तांच्यांनी 3% जाल्यार सुद्दां, जाल्यार सुद्दां ते निवडणूक इफेक्ट करूंक शकता. कबीर, कोणाचे वोटर विल यूज दिस ऑपॉर्च्युनिटी टू सेंड message to the ruling dispensation? Yeah, I feel that this time the message will be sent out. Message will be sent out. Yes, but they will not ensure the defeat of the ruling dispensation. It will not be enough to ensure the this thing, but I am quite clear that a message will be sent out this time. Okay. You either perform or perish. That is the, you know, and the opportunity will be given. I mean, in 2012 also, if you look at it, the minorities have voted with the BJP. But with certain happenings in the country at the moment, the prevalent situation, the mood that is there in the country. Now, has minority come out to vote? That is the issue. I am not aware. The survey has been done by all. I mean, I told you, I'm not correct, part of the campaign from at all. Correct. Today, I've just come directly to, you know, this thing. I am totally not aware who is this thing. I just did my duty of going and voting and coming. But if they have come out in large numbers and whatever, there can be that situation where they could have... Has minority come out and voted? Minority is the mudda. This disparity can come only if the minority has not come out and voted. मायनॉरिटी मातशी नाराज असा बीजेपीचे, कारण जे अटॅक्स झाले, इवन आज सुद्धा दिल्ली स्कुलाचे अटॅक झालो, मायनॉरिटीन मातशी इनसेक्युरिटी दिसता, तो एक फॅक्टर असा. दुसरी गजाल म्हणजे कसे की हो कॅन्डिडेट नवो असा तसो, आणि आतापर्यंत तसो ॲक्सेसिबल लोकांक नाशिल्लो, आता तो डोर टू डोर गेला असत. पण आणि ताचे संघटन जे असा न्ही त्याच्या फाटल्यान असा, पण लोकांकडे त्याचा संपर्क तसो पहिली नाशिल्लो व्हडलोसो, ताका लागून तो एक
जसे कबीरन सांगले तसे हे दोन घटक काय प्रमाणात ताका त्रासदायक ठरूक शकतात. बट तुम्ही किती म्हणता मायनॉरिटी बाहेर सल्ल्या मतदान करपा खातीर. वाय आय एम सेईंग इज दॅट इवन इफ यू रिड्यूस दॅट मार्जिन इवन बाय 10% अँड इन्क्रीज काँग्रेस मार्जिन बाय 10% गिविंग इट दॅट एलिमेंट ऑफ एरर इवन इन दॅट सिच्युएशन काँग्रेस इज बिटवीन 35-35 and BJP is still down to 65. Pramod, that disparity, even if you give error of 10%, is huge. Pramod, फाटली काय 500 इलेक्शन लागच्यान पळय विधानसभेची इलेक्शन हांगा ह्या मतदारसंघात काँग्रेसची एक ठराविक मतां असा ती मतां तांकांच तांची मतां ती सो तांचेर काय तसो इफेक्ट जायना. आता मध्यंतरीच्या काळात कितें झालें की फाटल्या 2012 निवडणुकीत जे मायनॉरिटीची बरीच मतां ही सगळ्यांक आमकां सगळ्यांक खबर आसा की ती बीजेपीचे म्हणजे मनोहर पर्रीकराक झाली गोंयभरांत बीजेपीक झाली अशी झाली. आतां सिच्युएशन चेंज झालं समजा असे धरूया की हे लोक वोटिंग करपाक सुद्धा रागान समजा बाहेर सरले ना तरी त्याचा इफेक्ट काँग्रेस परस बीजेपीच्या हाचेर जातो टॅली दिवपाचेर जातो हय असे म्हाका दिसता. हांव म्हणटालो ते इवन इफ वी गिव इट एरर परसेंटेज ऑफ 10% still the difference looks huge, right? Yeah, so it's and the second issue is whether Congress voter has come out to vote, because BJP has made all out efforts to bring each and every voter out, right? Forget Congress voters, sakai karele ki Congress leaders only are not out there, so that could have made a difference, because difference not just today pun it also means that fatle thode disani Congress leader ani bahar uchun bitle campaign karin na, so that could be a possibility. पण लाईक आय सेड दॅट डिस्क्रिपन्सी आय थिंक वी शूड कीप इन माइंड. आणि जर 1500 जर डिफरन्स झाले दॅट इज अ व्हेरी व्हेरी बिग सिग्नल टू दिस गव्हर्नमेंट. करेक्ट. यु नो अँड दॅट इज जस्ट अ डिफरन्स. त्यांनी म्हणे तसे ते 800 वोट हांगा थंय गेले जाल्यार देर इज अ पॉसिबिलिटी ऑफ लुजिंग दिस सीट. अँड इफ दे लूज दिस सीट रिमेंबर दॅट बीजेपी कम्स डाऊन टू 20 अँड विथ ऑल द डेव्हलपमेंट इन द रेस्ट ऑफ द कंट्री एस्पेशली दिल्ली 2020 झाले जाल्यार देर इज अ सिरियस क्वेश्चन मार्क ऑन द व्हॅलिडिटी ऑफ दिस गव्हर्नमेंट फॉर द नेक्स्ट 2 years. सो these are you know I think we'll find out for sure only on the 16th, but these are very you know shocking trends for sure. Sunil, what is the main reason you are saying ki itli thin margin astale? Well, I'm like even in error of 10% jari dalle tari the difference looks huge. So sakai am kahile ki congress che leaders na tumhi campaign kela last adu bitar pan वोटर्स बाहेर काढपाच्या दृष्टीतल्यान किंवा योग झाला जाल्यार ते आज बीजेपी ऑर्गनायझेशन लोक जसे लोकांना सांगले की व्हेरी सिरियस. प्रत्येक घरात मनोहर पर्रीकर स्वतः भूतांचे भोवतालो. इट वेंट टू दॅट दे पुट इन दोज एफर्ट्स. सो वाय डू यू थिंक की दॅट मार्जिन विल कम डाऊन टू दॅट थिन लेवल ऑर इट विल स्विंग युअर वे? फर्स्ट ऑफ ऑल दिस युअर क्वेश्चन बिकम इररिलेव्हंट टू मी बिकॉज आय कम्प्लिटली डिसअग्री टू युअर एक्झिट पोल्स. इफ कमिंग टू द इश्यू रेज बाय मिस्टर वाल्मिकी की काँग्रेसचे लिडर्स नसले, आय थिंक आय हॅव क्लॅरिफाईड इन द मॉर्निंग ऑल्सो that we had certain people put in position for certain areas, they were very much over there, they were continuously reporting, and Congress party is trying to change the trend of the big leaders bigger than the party, the star leaders. We are trying to give more and more responsibility to the party cadre, and we are pushing party cadre on the ground instead of bringing tall leaders and completely being dependent on them, and I think public should appreciate it. किंवा मला एकच हिशोब दिसता की बीजेपीचा जो पॅनलिस्ट या डिबेटाचेर येऊपा आशिल्लो दॅट पॅनलिस्ट ऑल्सो इन्फॉर्म की दे आर स्टील गेटिंग द वोटर्स आउट आफ्टर 6 PM. दे आर स्टील दे आर एन्श्युअरिंग दॅट एव्हरी वोटर इज स्टँडिंग इन अ क्यू. दे आर एन्श्युअरिंग दॅट एव्हरी वोटर इज स्टँडिंग इन अ क्यू. दॅट इज वाय दे आर स्टील नॉट रीच द स्टुडिओज ऑल्सो. सो दे आर टेकन दिस इलेक्शन दॅट सिरियसली. ते स्वाभाविक असा की त्यांच्या दृष्टीनं प्रेस्टीज इश्यू असाच. पण कसे असा रे पणजी मतदारसंघ जो असा तो आतापर्यंत तसं काँग्रेसकडे असं नाशिल्लोच. तो MGPची थंय 3000-4000 मतं आशिल्ली. मागीर ती फुडें बीजेपीक सुरवातीक 250 कितें तरी पडिल्ली सुरवातीच्या दोन इलेक्शनां. बरोबर. पण मागीर MGPची सगळी वोट्स बीजेपीकडे पावली आणि एक जो असा एंटी काँग्रेस मतदार पणजेन मोठ्या प्रमाणात असा आणि तो दर इलेक्शनांक दिसता. म्हणजे मनोहर पर्रीकराची 99-पासूनची जर इलेक्शन्स पळय जाल्यार 5000 तांकां जी वोट्स पडटात एक तांच्या बाजू. आणि बीजेपी परस सुद्धा पर्रीकर
असे म्हणून मत दिवपी आणि मायनॉरिटीज जे असतात ना ते लागी जे गेल्यात ते बीजेपी म्हणून ना ते मनोहर भाई असे करून गेले असतात. ताका लागून तो पळोवचो पडटलो की वोटिंग त्यांनी कितले पर्यंत केला. तसे प्रत्येक हांवें जसे सांगले की स एरियाज पांच स एरियाज जो असा खंयच्या एरियन कितले वोटिंग झाला ते जर तुका कळना न्ही जाल्यार तुका ओवरऑल पिक्चर तुका क्लियर जावंक शकना. म्हणजे बोगदबोग सारखी एरिया बीजेपीचो बाले किल्लो सामको थंय कितले वोटिंग झाला असतात किंवा कांपाल कितले झाला हे प्रत्येक म्हणजे हातून एरिया वाईज पळोवचे पडटले कितले वोटिंग झाला ताचे वयल्यान तुमकां सारखो अंदाज. लौकिक पळत आमच्या बरोबर असा लौकिक वॉट इज द लेटेस्ट अपडेट फायनल पर्सेंटेज जी असा वोटिंगाची ती कितली जाता अशी दिसता. फायनल आता आमकां लास्ट मेळा पळय न्हू प्रमोद हय सांग. लास्ट मेळा ती 71.20 म्हणजे जवळ जवळ 15,700 लोकांनी मत मारले आयच्या इलेक्शनात. 22,057 लोकांतले 71.20 इलेक्शन कमिशन लास्ट फिगर येला फायनल. आणि एक प्रमोद सांगपाचे म्हटल्या डेंजर असे बीजेपीक 2007 इलेक्शनांक परिकर एकदम कमी मार्जिनान जिंकलेलो सुमार 1,100 सुमार त्यांना काँग्रेसीक 4,500 मतां पडलेली बरोबर. मागीर ते जेव्हा 2012 परिकर वेव आयली म्हणटा एक परिवर्तनाची वेव आणि परिकराची मतां वाढली 11,000 झाली पण काँग्रेसीची देवना ती 5,018 पर्यंत असली जिथून या तीन पारिकाची आपली अशी मतां असतली. काँग्रेसीची 4,000 वा 4,500 मतां ही खंयच हालना पणजेन असतात हो एक फॅक्टर आमकां सगळे काउंट करता असं लक्षात दवरचं पडतलं. बरोबर. सो तू म्हणता की 15,700 वोटिंग झाला हय आणि हातूतली समजा जर आम्ही धरली रफ एस्टिमेट झाल्यास जर 4,500 ते समजा 5,500 इज द काँग्रेस टॅली. व्हॉट अबाउट द रेस्ट ऑफ द चंक ऑफ अराउंड 10,000 व्हॉट आर यू सेईंग अबाउट दॅट चंक. तो चंक बीजेपीक वता काय तो चंक इंडिपेंडंटाक वता व्हॉट आर द सिग्नल्स यू आर गेटिंग. ओके आता पहिली इंडिपेंडंटा कडल्यान या वांयगणकर ॲडवोकेट वांयगणकर जे उभे रावल्या ते सारखे आर एस एस वर्कर पहिलीचे आर एस एसान त्यांनी डिपली काम केला पेडण्या सायडीन वा सगळ्या म्हणजे आर एस एसचे एकान एक मनशाक वळखता. सो महेशान जे सकाळी म्हटलेले त्याका फूल ना पाकळी आम्ही दितले. सो हेवूं आम्ही लक्षात घेऊ जाय की त्याका मतां इतली कमी पडची ना. उरिल्ल्या 10,000 वा 9,500 मतांतली थोडी तरी मतां त्याका वतली. मागीर दुसरे समीर केळेकार जे एक परिकरा फाटल्यान दुसरे आय आय टी एन म्हणून उभे रावले आणि एक हाय क्लास जो लोक आहा क्रीम ऑफ द ए म्हणटा त्याका सिटी म्हणटा त्याका आम्ही ती मतां त्याका आसतली. समीर केळेकार जंयच्यान काम करतालो पणजेच्यान थंयच्यान खुबशे लोकांक त्यांनी पर्सनल हेजेर पर्सनल तसे डोर टू डोर कर दारान दारांनी तो वयतालो. तशेंच पर्सनल कॉन्टॅक्ट खूब असले जे पर्सनल पर्सनल मेळप लोकांक आपोवन मेळप वा वचोन मेळप हेजे खूब खूब असले. आपाचो जसो त्याका सपोर्ट येयलो एका खंयचे तरी कँडिडेट जसो ते तितूंतले एक रिजल्ट कसो तर तेजो पर्सनल आहे त्याका ते आमदारान दिल्लीच्या नव्या आमदारान त्याका सपोर्ट केल्लो. तो हितून तो हजरा सकयल मतां कशी काडचो ना. इन दॅट सिनारियो वॉट इज द वोटिंग इन बीजेपी स्ट्रॉंग होल्ड आणि काँग्रेस स्ट्रॉंग होल्ड बीजेपीचे जे काही स्ट्रॉंग एरिया असा पणजेच्यो आणि काँग्रेसीचे असा थंय वोटिंग पर्सेंटेज कशी आहे आणि खूप चढ झाला. आत्ता प्रमाण माझ्या हातीन डेटा ना डेटा हाडपाक गेला एक 15-20 मिनिटांनी डेटा मेळपाक शकता फूल डेटा. वॉट इज एटलिस्ट 5 मेरेन किंवा 5.5 मेरेन जो वोटिंग झाले वॉट इज द ट्रेंड इन दीज एरियाज बीजेपी स्ट्रॉंग होल्ड एरियाज आणि काँग्रेस स्ट्रॉंग होल्ड एरियाज. ओके फूल हांवें डेटा पळयलो तितून 55 to 65 हेच्या मदीं सगळे असले. सो रायबंद्रा हांवें पयले तितून सगळे 60 to 65 अशें वोटींग आसले. रायबंद्राचे 6 वॉर्ड 6 बुथांचेर 65 पर्यंत वोटींग आसली 60 to 65 सगळीं म्हाका लक्षांत येना आतां पण 60 to 65 हेच्या मदीं सगळे आसतली तेज्या वयर थोडी गेल्या. सो सगळे बुथांचेर तूं म्हणटा की 60 to 65 ह्या हातूंत भितर पर्सेंटेजी भितर वोटींग जाल्लें हय